बनैले बानी? हम बनैले बानी बाइक जौन की बैटरी से चले वाले हिय। और नाम का पड़ी सबसे पहले? हमार नाम रवि कुमार है। ई बाइक बनैले बानी जौन बैटरी से चली, कैसे बनैले बानी? ई हम कुल कबाड़ से लिया के सामान इकट्ठा करके आ तब सब बनैले बानी। एकरा में लगा के सब पुर्जा कितना दिन लागल एकरा के बनावे में? एकरा के बनाए में अभी तक स्टार्ट कइले रही 3 महीना हो गइल मने 3 महीना। बनैला। हाँ एकरा में कुल कूड़ा कबाड़ा के सामान जुटा के ओकरा बाद से बनैले बानी? हाँ एकरा में और भी खासियत बा जैसे कि सब गाड़ी में चाबी लागेला। एकरा में चाबी ना कार्डो से चालू अच्छा, होई। सिटी बाजी कि ना एकरा में? हाँ सिटी बाजी सिटी भी बाजो ताटे। एक जन के इंजीनियरिंग नइखन कइले फिर भी इंजीनियर के काम कर रहल बाड़े। अगर इनकरा के व्यवस्था मिली, कोई ले जाई कहीं, कोई भी ले जाओ, हो सकता जो व्यवस्था दे के अपना थ्रू काम करवाई, तो रउरा भेजम कि ना भेजम? पक्का बा के कूड़ा कबाड़ा से बाइक बना देले बाने, हाँ तो कितना अच्छा लागत रउरा? ठीक है बा, तो हम चाहतानी कि आगाम में बढ़स लो हमारा होती में देख ली। जी नमस्कार प्रणाम दोस्तों। अभी हम पहुंच गइल बानी कृष्णा बरहम थाना क्षेत्र के अंतर्गत में, जहां पे एगो भाई कुछ कूड़ा कबाड़ा जुटा के अजीब गजीब कारनामा कर डले बाड़े। कारनामा ई बा भाई कि कूड़ा कबाड़ा जुटा के एगो बाइक बना देले बाड़े, जौन की बिना तेल के चली, बिना पेट्रोल के चली, सिर्फ बैटरी पर चली। तो आई सीधे भाई से मिलावतानी, बना रही वीडियो में लास्ट तक। सबसे पहले स्वागत बा भाई हमरा चैनल में। जी नमस्कार। का बनैले बानी? हम बनैले बानी बाइक जौन की बैटरी से चले वाले हिय। और नाम का पड़ी सबसे पहले? हमार नाम रवि कुमार है। ई बाइक बनैले बानी जौन बैटरी से चली, कैसे बनैले बानी? ई हम कुल कबाड़ से लिया के सामान इकट्ठा करके आ तब सब बनैले बानी। एकरा में लगा के सब पुर्जा। कितना दिन लागल एकरा के बनावे में? एकरा के बनाए में अभी तक स्टार्ट कइले रही 3 महीना हो गइल मने 3 महीना। बनैला। हाँ एकरा में कुल कूड़ा कबाड़ा के सामान जुटा के ओकरा बाद से बनैले बानी? हाँ एकरा में और भी खासियत बा जैसे कि सब गाड़ी में चाबी लागेला। एकरा में चाबी ना लागी, है सिर्फ कार्ड से चालू हो जाए। कार्ड से तनी चालू करके दिखाई तो एक बार दिखाओ, वीडियो में दिखाओ तो। ऑन हो गेल बिया? हां, अब बंद करे के होई तो फिर एकरे के ले जिला पर फिर बंद हो ए जे का बाटे कि इससे चालू हो जाती है बंद हो जाती है? एकरा में सेंसर लगैले बानी, ऐसे या स्कैन करी लैपटॉप से एकरा के प्रोग्राम कर ले। कार्डवा में का बाटे? कार्डवा में चिप बटुए। चिप बाटे? हां चिप के द्वारा एकरा के स्कैन करती है, स्टार्ट हो जाती है। हां अब चल कितना की स्पीड में चल सकती है? अभी तो 25 से 30 किलोमीटर चली। 25-30 के स्पीड भी बाटे एकर। अभी चार्ज करे के पड़ी? हाँ चार्ज। कितना देर चार्ज करम? अभी तो 2 घंटा कइला पर चलती है इतना। 2 घंटा चार्ज करम 25 किलोमीटर चली? हाँ सारा सामान कूड़ा कबाड़ा से खरीद के कैसे बनैले बानी एकरा के? सब सामान है जैसे है सब बा कल इ त कल के पाइप हटुए जवन वेस्ट हो जाल तो कबाड़ में फेंक देला आदमी ले जाके। कल के पाइप है? हाँ तो ओकरे के लिया के गैस पर पिघला के करे के तब जाके डिजाइन अपना से बना के तब बनैले बानी। कैसे देख के बने? कुछ मन में आइल कि कुछ विचार कैसे बननी एकरा के? एकरा के हम ई दोसर डिजाइन देवे के फेर में रही, लेकिन जब से जैसे बनावत गइनी नु वैसे वैसे हमार आइडिया आवत गइल, वैसे वैसे डिजाइन देत गइनी एकरा के पूरा। कौना क्लास तक रउरा पढ़ल बानी? हम अभी बीएससी पार्ट 2 में बानी। बीएससी पार्ट 2 में का आगे की इच्छा बाटे? आगे की इच्छा इहे बाटे कि अगर सक्सेस हो जाता नहीं बढ़िया तो ओकरा बाद हम इंजीनियरे बनम। माता पिता के सपोर्ट बा कि ना? बाटे सपोर्ट बा, माता पिता के सपोर्ट बा, गांव समाज के? गांव समाज के सपोर्ट बा, दोस्तों बाण लो जवन हमारे के आर्थिक मदद करे लो। तनी एक बार एकरा के चला के दिखाई हमनी के, दिखाओ वीडियो में कि चालू होती है। और भाई कार्ड है लगाओ तनी कार्ड एक बार लगा के दिखाई तो हेजा बत्ती ऑन हो जाता टे और कार्ड स्कैनिंग करत तने, जैसे ही ऑन होता टे एक बार बंद कर देनी। अब स्टार्ट करके दिखाई तनी तो हेजा देख लीजिए कि है बत्ती ऑन हो जाता टे, स्टार्ट हो जाती है, सिर्फ कार्ड से स्कैनिंग करती है और ऑन हो जाती है। एक बार चला के तनी दिखा दो भाई। अभी चला के दिखावे वाला बाड़े भाई, और सिर्फ कूड़ा कबाड़ा से एक गाड़ी के बनैले बाड़े और बिना पेट्रोल के चली, बैटरी पर चार्ज करे के बाद और चलावे के बाद देख सकत हैं कि चलत या तन दौड़ाई हेने ले दौड़ा दी तनी। रोक दे। कितना की स्पीड में चली? ई 30 के स्पीड में अभी 30 के स्पीड में चली। मैक्सिमम 25 किलोमीटर तक दूरी तय करी। हाँ। बैटरी बा एकरा में? हाँ बैटरी बा, वो वेस्ट बैटरी हटे, लैपटॉप के खराब बैटरी हटे। सब वेस्ट ही काम लगइले बानी एकरा में। हाँ। जौन भी सामान लागल बा वेस्ट कइल सामान लागल बाटे। हाँ सब का बाड़े से लिया के सब लगा। कितना दिन में बना देले बानी? 3 महीना लागल बा लगभग। 3 महीना अब कंप्लीट हो गेल बिया पूरा? ना अभी 60-70 अभी परसेंट भइल बटुए। अभी और कुछ काम एकरा में बाकी हाँ बाटे? अभी काम बटुए जैसे कि कार्डो से चालू। अच्छा सिटी बाजी कि ना एकरा में? हाँ सिटी बाजी।
सिटी भी बाजताटे, सिटी के का खूबी बा, कैसे बाजताटे? सिटी एकरे में कनेक्ट बाटे, सिटी उ बाजी है दे बटाम बा स्विच एकरा से बाजी। फिर और ई इंडिकेटर जौन बाटे सब साइकिल के इंडिकेटर सिस्टम हटे। हाँ सब ई साइकिले के हटे, साइकिल के आधा काट काट के देख सकते हैं जैसे साइकिल के चाका बा, छोट साइकिल के बच्चा वाला साइकिल हटे ओकरे चाका बाटे और सारा सामान लगेले बने जौन भाई सब वेस्ट सामान बाटे। बाकी थोड़ा गांव समाज से भी बात कराओ तनी, यहाँ के पिताजी भी बानी। चाचा जी स्वागत बा, कैसन बानी? हमनी के तो ठीक बाटे। राउर लड़िका हई सारा कूड़ा कबाड़ा से सामान जुटा के एगो बाइक बना देले बाने जौन बिना तेल के चली। का लागत हटे आगे चल के कुछ विकास करी है, राउर सहायता होई? सहायता तो अभियो बाटे, हाँ सहायता रही। कितना खुशी बा रउरा की बना देले बाने? अरे हमरा तो बहुत खुशी होला। हाँ। हाँ एमे तो कोनो इथी नहीं है कि एक जन के इंजीनियरिंग नहीं कैले फिर भी इंजीनियर के काम कर रहल बड़े। अगर इनकरा के व्यवस्था मिली, कोई ले जाई कहीं, कोई भी ले जाओ, हो सकता जो व्यवस्था दे के अपना थ्रू काम करवाई, तो रउरा भेजम कि ना भेजम? पक्का बा के भेज दे। रउरा लोग के कितना सहायता बाटे भैया? बहुत सहायता बाटे, तो हमने भाई हमें अच्छा लागल जब बना देले तो? बहुत अच्छा लगा। चाचा जी रउरा अच्छा लागल? बहुत बढ़िया लागता हमरा। हाँ कि हमार भाई हमारी हो। और भाई हने? हमार भाई हो। तो अच्छा लागल कि बाइक बना देले बाने कूड़ा कबाड़ा जुटा के? हाँ अच्छा लागता। रउरा के लागम यहाँ के माई हनी राउर लड़का कूड़ा कबाड़ा से बाइक बना देले बाने? हाँ तो कितना अच्छा लागत रउरा? ठीक है बा, तो हम चाहतानी कि आगा में बढ़स लो, हमारा होती में देख ली। हाँ। अगर व्यवस्था मिली तो और आगे इनकरा के भेजम नु? हाँ हम भेज दे। बाकी आओ थोड़ा भाई से भी बात कराओ तनी। अगर भाई केहू तरह के बोलाई चाहे उचित व्यवस्था दिहल जाओ, हर चीज के व्यवस्था दिहल जाओ, तो बाइक बना सकत रहो? हाँ हाँ इससे भी अच्छा बना दम हम। अच्छा एकरा के कैसे देख के बनैलो? देख के करे के नहीं बनैले, अपने से खुद से डिजाइन कर ले बानी अपने खुद से ना, जैसे जोड़े के कैसे कहाँ से का जोड़े के बा, कैसे का मन में? ई सब कॉपी पर डिजाइन कई के ऐसे यू डिजाइन काटे के बा, ऐसे करे के बा, ऐसे कई तब एकरा में नट उट सब डिजाइन दिहनी आ डिजाइन दे के मोड़नी है सब, जिसे पाइप मोड़ल बटुए ई सब अपने से डिजाइन से मोड़ले बानी, गरम कई के सब आ गरम कई के मोड़ के आ तब डिजाइन देले बानी सब ऐसा। देख सकते हैं कि एकदम कूड़ा कबाड़ा से भाई बनैले बाने। साइकिल के चाका बा, छोट बच्चा वाला साइकिल के चाका हटे और एकरा में अतना तार उर जोड़ के अतना मेहनत कैले बाने, 3 महीना मेहनत क के और ये साइकिल के ऐसन बनैले बाने कि बिना तेल के चली, सिर्फ बैटरी 2 घंटा चार्ज करे के बाटे, ओकरा बाद बिना तेल के चली। और भाई के कहनाम बा कि अगर व्यवस्था और मिली तो और आगे एकरा से भी बेहतर काम कर सकतनी। बाकी वीडियो कैसा लागल रउरा लोग कमेंट में जरूर बताइम जा। जय हिंद।